टरंदो तकदीर जो लिखायो यारो कॾहिं न टरंदो तकदीर जो लिखायो सब कंहिं बशर के ख़ालिक दर पंहिंजे ते सॾायो आख़िर उहो थींदो जो किबरिया जो रायो ॾिसजे त कॾ थो सभ ते कॾ घुरिजे उन जो सायो मोहलत ॾिनी अजल जा सो दम गनीमत आहे हर वक्त सब कहीं ते तो मौत सींग साए इंसान जहड़ो आहे दुनिया में तहड़ो नाहे जो दम खणो था वींदो वींदल खे कंहिं वरायो हा यार दोस्त केॾा तिन मां को अॼु ॾिसो था हिकिड़ो तनहा दुनिया खे सभु छॾे विया जे जमा ख्वासो यकजा सभु वञी क्यों तनहा नौबत वॼाई सभु कंहिं वारो सभिनी लंघायो जे मजलिसन में ईंदा वा शौक़ सां बराबर जिनजे ॾिठे थे ख़ुशि थिया अहबाब ऐं बिरादर से फर्श खाक ले जा खाके लहद क्यों बेस्तर हिया आहे जाए इबरत हंध रहण को आयो हिन उम्र जो पियालो आख़िर में भरजी ईंदो जे अॼु ॾिनाऊं मोहलत फरदा अजल सॾींदो गाहे अजल जो रस्तो कंहिंजो न बंद थींदो शाहो गदा खे आख़िर हिन पार वञिणो आयो हिन बाग में ॾिठासो अनवाए गुल ऐं लाला मक़सद ते कंहिंजे नायो हिन दौर जो प्याला इंसान खे मौत घेरियो चंड खे फेरियो जीअं हाला अॻे पोइ जो आहे लेखो सभु कंहिं मरण सहायो भॼंदी उमिरि जी कश्ती सैले फना में आख़िर तिफलीअ जो अहद गुज़रियो आयो शबाब बरसर तो ख़ौफ़ उन जो घुरिजे क़ाबिल रहो न उन पर तॾ फ़िक्र आक़िबत में पंहिंजी उमिरि खे गारियो दस्ते अजल गिरैबा सभु कंहिंजो वरितो महकम कंदई ॿुधो वॼे तो तबले रहील हरदम तॾ सभु कहीं बशर ते मौत बना जो लाज़िम दुनिया में मौत हर दम कंहिंखे न कढ विसार
में आहे हर को फर्दे मशर मुसाफिर अय्याम की सोता हर रोज थे तो अब तक हर कह बशर के आखिर को दिला दडनो घर पंजो तड किनाए इत सब की थो पढ़ायो दुनिया में को इमारत जोड़े को खुश थी वेठो जंहिंखे छॾे न आख़िर खाली करे छॾे वियो अमलनि सवा कॾहिं की दुनिया मां को वठी वियो उक़बाद जंहिं नज़र कई तोड़ सही पिरायो आदम बेशमा ॾिसता कीअं कढी क्यों बाहर काबिल कीअं थो राज़ी बरकतने बिरादर दरजार मौज तूफ़ानो है नबी जो शशदर हजरत खलील के किए आला हमें विझायो याकूब पुट जे फुरकत ता सालहा हो नाला यूसुफ के किए विधाओ दर बंद चाहे जिंदा अयूब मुबतला थियो अंदर बलाए केरे मायो निसब बदन माही तकदीर किया विझायो पियो मौखा थी जुदा पियो मूसा बबरे जरा दाऊद किया रोनो थे महराब वठ थी नाला हथमऊ मुंडी केरे जड छा गुजरियो बर सुलैमान छा मुरसलन ते गुजरियो किया अंबिया गुजारियो ईसा नबी के चाड़ियो किया दार ते आदा जर्सी सके विदाओ खोरे में चंद गुमरा अरे सक्यो दोबारा आदा सरे सकरिया या जो सिर वधाए किया कष्ट में रखायो संगे सितम भनी कर दंदान मुस्तफा के तेरे जफा वहाए कद भर के मुर्तजा के कद सहर जो पियालो दई काम मुजतबा के अशदुल बला जो जुमलो खासन जे हक में आयो पर सा बला ॾिसो था हिक हिक थे नाज़िल थोरन घरन ॾींहन में से मुश्किलों थे थियूं हल मुश्किल न थे सासो केर कंहिंजे मुश्किल दे जफा में आणे जंहिं पंहिंजो घर फुरायो मुश्किल में कोन रहंदो ॿियो को ॾिठो सो अबदा
बल्कि न थे मुश्किल हसरता वदरदा मारियों सदे मुसाफिर मतवड़ा गज़ब क्या तीरन जो मीह आदा सरवर जे सिर वसायो जो बाग बेखिज़ा हो मुरसल जो सो बजाओ वक्ते बहार चाड़े सब ताज़ा गुल विदा हिकड़ो बाग दिया में सर सब्ज़ वन छजाओ किया राहे सितम के पर सर वे दीवायो खाली रहो गोलन का बस्तान करबला जो सरवर जीरत मोतर क्यों मैदान करबला जो दामे बला में फातो मेहमान करबला जो दस्ते सितम में आदा सरवर जो रतवायो उम्मत के रहमनायो दिल बंद मुस्तफा ते हमला क्या सख्त वेर मजलों में मुब्तला थे हित सर्ब कफ हो आशिक सादिक रहे रज़ा ते शौक़े लगाए हक में जमा सवाब सायो सो सदर पाक जो एक मत जो खजानो अहले निफाक उनके तीरन जो क्यों निशानो दरियाए मारिफत जो गोहर जो यगानो लाशे ते उनज बेरन घोड़न के ते ढुकायो सो दस्त पाक जो यद बैज़ा हो दरशा पंजे को सो जुदा थियो अंगरियों जुदा थियो हथ का मरजान जो जो बाजो त्या शाख मर जा पाए कर हक जो तते जह अड़ो हथ वढ़ायो बाहुल जी अगही ताकत अब्बास जे मरणनी यादीद हुई बसर जे अकबर जी नए जवानी असगर जो मौत पे जे झोलिया में कुछ जिकानी का हे मुसाफिरन ते यक जा में मौत आयो चीज़ों पे सदर जिया का सरवर नियो ज़मीन दे हाजिर न हो कौन दम जो हथ वठी अलाए क्या हुक्म के बेरिया जो तन अर्ज कर भला के दे मुर्तफ़ा लहे तो ते अली जो जायो असनाद मौत भरसा न थे तो साबित अर्ज कर भला जो
बरजुल जना गोदा खोरे जमीयत वेठा पैसा है पुजिया खाओ बर रोए खाक आयो सरवर जीरत मौतर थो दस्ते से तम सरासर रंगी शफक थो रत थो सुरख चरख शीशो दिनो जमोर सल जड सारो रत में तर मालूम तद थो इन पर शाहे शहीद मारो उठ मारिए जे खातिर मारा वलिया जाया आले रसूल उम्मत यक जा कोठा उनाया जो कौन दाद रस जो फरियाद रस खुदाया आले नबियत हरगिज़ उम्मत के रहम नाया यो छा चई सुनाया जाशिमर कई शनावत सरवर जे कातिलन ते हर दम हजार लानत आलम में ज़ात जंजे होए हक जो अब्र रहमत इज़ा वडे नाहक तिल के पिटन पिटाया इज़ाए मुस्तफा का दोज़ख बताब इंदा शुदा जे कातिलन ते अबदे अज़ाब इंदा अमलन जो पंज सब को आखिर हिसाब दींदो नारे अकाबे अबदे के पाण ले पायो अगते हसन तुशते सलवात चो सलवामी अगते हसन तुशते सलवात चो दवामी सरवर जे दर जो आहे आलम सजो सलामी इनाम ता कयामत रहंदे बने के नामी हजरत जे ज़ाकिरन में